जी हाँ संगवारी हो, हम अभी सेक्टर 7 चौक में पहुंच चुके हैं और यहाँ पर ये दीदी मन जो है पूरा छत्तीसगढ़ी वेशभूषा, अपन हमर छत्तीसगढ़ी पारंपरिक रूप से त्योहार मनात हे। अब ये दीदी के देखो, पूरा गुलगुला भजिया बना हे शानदार, और बहुत सारा जो जो बना हो दीदी, वो छत्तीसगढ़ी के व्यंजन जो है, और ये गुलगुला भजिया बना के ला हे। और चीला कती हे दीदी? चीला नहीं लाना भैया। हाँ, अब नवा जमाना के दौर में दीदी मन से शायद चीला लहुटत नहीं होही, तो डायरेक्ट एमन गुलगुला भजिया ही बना दे हे, है ना। और ये पूरा सेव भी रखे हे और दीदी मन सुंदर हरेली के कलश सजा हे और ये शानदार, ये पूरा मतलब पारंपरिक वेशभूषा में, हमारे छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार है जो किसान मन के सबसे पहला त्योहार है और कहा जाए छत्तीसगढ़ के सबसे पहला स्पेशल त्योहार है। वैसे सावन, जैसे आषाढ़ निकलथे, सावन लगथे, वही समय में ही तो सवनाही बरो के हमर स्पेशल छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन जो संडे के दिन, इतवार के दिन ला इतवारी त्योहार करके मानथे, लगातार पांच इतवार के मानथे। ओकर बाद बुधवारी त्योहार, बुधवार के दिन ला भी त्योहार मानथे। तो बुधवार ला नहीं मान करके गांव तरफ लगभग हर संडे, इतवार ला ही इतवारी त्योहार के रूप में मनाथे। तो लगातार 10 इतवार ले हमर गांव तरफ जो है त्योहार मनाए जाथे। और लगभग रैली यहाँ ये चौक में जहाँ मैं खड़े हूँ, वहाँ 5 से 10 मिनट में जस्ट पहुँचने ही वाला है। वहाँ से डीजे वगैरह के बिल्कुल आवाज़ आत हे और यहाँ पर भी शानदार भंडारा के आयोजन होत हे और आप सब आके भंडारा के भी आनंद ले सकत हो। और ये दीदी मन ह गुलगुला भजिया ला तभी नहीं खवात हे, जब रिसाली के मैदान में जाहू तो रिसाली के मैदान में बिल्कुल मतलब एक गुलगुला भजिया आप मन ला मिलही और ओकर स्वाद ले आप रूबरू हो पाहू। और शायद रिसाली मैदान में अगर जात हो तो वहाँ हर एक प्रकार के जो छत्तीसगढ़ी व्यंजन है वो भरपूर आप आनंद ले सकत हो। आप मन ला बिल्कुल वहाँ बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। और ये दीदी जो है मोला गुलगुला भजिया खिलात हे और बिल्कुल हॉट पॉट में रखे हे, तो बिल्कुल एकदम शानदार गरम है और मैं बिल्कुल टेस्ट करत हूँ। और आप मन ला भी अगर टेस्ट करना है तो टेस्ट करे के लिए आप मन ला रिसाली के मैदान में आना पड़ही। अरे इही जगह खवाही, हाँ दीदी मन इही जगह खवाबो कहाथे, तो हमर रैली जस्ट पहुँचने वाला है, तो आप भी बिल्कुल आओ पास में, तुरंत ये वीडियो मैं अपलोड करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद। और हमर परंपरा, हमर तिहार, हरेली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई हमर ये कवि के संग चाय चैनल के तरफ से गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा बधाई। बहुत जय जोहार, जय छत्तीसगढ़।